से भोजपुरी में तहलका मचाने आ रहे हैं पवन सिंह। पवन सिंह के एगो गाना होता है जौना गाना के नाम बा सौड़िया बुलुकिया। जितना भी पावर स्टार पवन सिंह के फैंस बढ़ लो सब केहू के कान तरस गइल भैया कि पवन सिंह के गाना हो। अब लगातार पवन सिंह के गाना जौन बा कि आवे वाला बा, लेकिन एगो उम्मीद गाना पाइल बा जौना गाना के नाम बा सौड़िया बुलुकिया। आ सौड़िया बुलुकिया में जौन पवन सिंह बाड़न साथ में जो को एक्टर बा एकदम ब्लास्ट काम कइले बालो। आ एगो अंदर के बात तारे लोग के हम बता दी कि इ वीडियो के शूट होके में 2 दिन लागल बा, ठीक बा। 2 दिन में शूट भइल बा। जौन पवन सिंह एक दिन में 5-5 गो गाना शूट कर लेलन, 2 दिन में इ गाना शूट कइले बाड़न। तो तू लोग इ सोच लो कि कितना कमाल बवाल गाना होखे वाला बा। सौड़िया बुलुकिया गाना जौन बा काल सुबेरे रिलीज होके वाला बा। आज जौन बा कि एक टीजर आ सकता तो भोजपुरी इंडस्ट्री में धमाका होखी, भोजपुरी इंडस्ट्री हिले वाला बा। हम सबसे पहले बता दी कि पावर स्टार पवन सिंह शिवानी सिंह के जोड़ी हमेशा भोजपुरी इंडस्ट्री में एक तरफा राज कैले बा। ऐसे पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह के जोड़ी में माँ गायत्री रिकॉर्ड से ही गाना आ रहा बा सड़िया बुलुकिया, जेकर म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह बड़े और निक्की निहाल के लिखल गाना हो। हम बता दी कि विभांशु तिवारी वीडियो डायरेक्टर रउआ लोग औरी का वीडियो डायरेक्टर लोग के नाम सुन ले होखब बहुत ज्यादा, लेकिन विभांशु तिवारी भी केहू से कम नहीं खन। मजल कलाकार होवन, मजल डायरेक्टर होवन, तो उनके देख रेख में वीडियो भइल बा। क्वीन शालिनी पावर स्टार पवन सिंह के संगे सबसे ज्यादा अगर केहू के जोड़ी जमेला तो क्वीन शालिनी के जमेला जोड़ी। आशा सिंह बाड़ी महाराज, आशा सिंह के काहे दिल तुरतानी? नहीं हम ही बताओ तनी कि क्वीन शालिनी के जोड़ी पवन सिंह के संगे केहू के संगे जुड़ेला तो पवन सिंह के। बाकी क्वीन शालिनी बहुत लोग के संगे गाना गावेली, लेकिन इतना चर्चा में ना रहेली जितना पवन सिंह के संगे रहेली। तो शिवानी सिंह और पवन सिंह के आवाज में गाना आवता है। बहुत लोग खुश बा, बहुत लोग सदमा में बा कि आखिर पवन सिंह कैसे गाना लेके आवत। लेकिन जे भी पवन सिंह के फैंस बा एक एगो डिमांड बा कि गाना जल्दी आओ, गाना जल्दी आओ और जल्दी और ही गाना आओ। तो का भैया का लागता जेगा पवन सिंह राजनीति के पार्टी बनावत। पावर स्टार पवन सिंह बैक टू बैक गाना दी है। रउआ लोग के बता दी कि आजे टीजर आ सकता है गाना के, काल सुबेरे ही गाना रिलीज होई। आई गाना एकदम ब्लास्ट बा, काहे कि पावर स्टार पवन सिंह अपना आईडी से एक गाना का प्रमोशन कइले बड़े। आई गाना में कुछ खास रउआ सबके देखे के मिली। गाना खास एहू से हो सकता है कि म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह और निकी निहाल इनका लोग के 3-4 गो राइटर ऐसन बालो, जैसे कि हो गइलन आशुतोष तिवारी, प्रिंस प्रियदर्शी, रोशन सिंह विश्वास, निकी निहाल। जेकरा देखी अब म्यूजिक आ लिरिक्स वाला में जब बॉन्डिंग बनी नु तो म्यूजिक जौन गीत निकल के बाहर आई कमाल रही, ठीक बा। तो तू लोग सोच सकत लो सब जना एक साथ के दोस्त। बाकी हम एक और बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जैसे टीजर आई रिव्यू वीडियो हमनी के डालम तो बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करी। माँ गायत्री रिकॉर्ड्स पर गाना काल सुबेरे आ रहल बा। मिलता है अगला वीडियो में, तब तक